जोहार संगवारी हो, मैं रानी अपन चैनल राज रानी सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत करत हूँ, जोहार करत हूँ। त कैसे हो आप मन? सब बने बने हो नहीं? मैं आशा करत हूँ कि आप सब बने बने होहू, स्वस्थ अउ मस्त हो संगवारी हो। त आप मन बैकग्राउंड देख के जान गे होहू कि मैं शादी मना के घर आ गे हवो। अउ ये देख सकथो, ये हरे दिशा, अउ ये हरे तन्नू, अउ एती साक्षी तैयार होथे, ओला दिखाहूँ आप मन ला। त संगवारी हो, हमन ह काली रात कन वापस आए हवन शादी से, अउ आए हन ओकरो वीडियो ह बनाए हे, ओह वीडियो आप मन ला दिशा फेकर के चैनल में, अउ सीजी के पारस अउ वैशाली तारस तीनों ब्लॉग में देखे ल मिल जाही, लेकिन अलग-अलग वीडियो रही, लेकिन थोड़ा से सेम रही, लेकिन बाकी अलग रथे, सबके शूट करे के तरीका भी अलग रथे, वो अलग-अलग जगह ला कैद कर रथे कैमरा में। त संगवारी हो, त ओकर मन के चैनल में आप मन ला देखे बर मिल जाही वीडियो ह। त संगवारी हो, शादी में तो बहुत मजा करे हन, बहुत एंजॉय करे हन, अउ बहुत मस्ती करे हन, आप मन देखे हो वीडियो में। अउ आप मन ह, कोई कोई मन ह कमेंट करके बोलो कि शादी के वीडियो ला थोड़ा लेट से पोस्ट करत हस। दो ठो वीडियो ला तो मैं ह लगातार पोस्ट करूँ कि आज शादी हो, कल तक चल दे मोर वीडियो, लेकिन ओकर बाद में बारात चल दे रहो, त बारात जाए रहूँ त थोड़ी ना वीडियो एडिट करूँ, वहाँ तो नहीं बन सके ना। ओकर दूसरा दिन हमन आहन तो बहुत थक गे रहेन, तो फिर हमन सो गे रहेन। सुबह को बहुत लेट से उठे हन, मतलब 9 बज गे रहिस हे, 8, 8:30 या 9 बज चुके। ओकर बाद शादी वाला घर ए, कुछु ना कुछु कार्यक्रम होत रहथे, तो वो सब में शामिल रहे ला पड़थे। त वो सब में शामिल रहूँ तभी तो मैं वीडियो शूट करहूँ, आप मन ला शेयर करहूँ। त इही कारण से मोर वीडियो एडिट नहीं हो पाइस हे, अउ एंजॉय करबे त फिर मोबाइल ला थोड़ा से दूर कर रखे लगथे, त इही कारण से वीडियो थोड़ा लेट हो गए संगवारी हो, लेकिन ओकर लिए मोला माफी दूहू। लेकिन का करबे, आप मन ला देखे बर तो मिलहीच हे थोड़ा एक दो दिन लेट। अब वैसे भी वीडियो हा आज बनाबे, ओकर दो तीन दिन बाद ही पोस्ट होथे। नॉर्मल वीडियो भी रथे ना अगर घर के, तब भी वैसने ही होथे, वो तो शादी के वीडियो है। खैर, त संगवारी हो, अभी देख सकथो, एदे यहाँ पास बैठे हे मोर बहिनी मन हा, एदे। अब एती बर एक झन मोर सेखनीन बहिनी तैयार होवत हे, एदे साक्षी हा। त अउ बाकी मन हा मोर दीदी मन नीचे में हवे, या फिर नीचे में ओमन घूमे ल गे हे कहीं, अभी घूम के आथन करके गे हेबे। त ओमन आ जाही, ओकर बाद खाना पीना खाही एमन हा, नाश्ता तो कर डरे। अभी टाइम होवत हे 1 बजत हे, 1 बजत हे संगवारी हो। त ओकर बाद नाश्ता तो हो गे, सब कोई नहा भी धो डरे, खाना खाबो। त वीडियो में चलो बने रहो, टाटा। बाय बाय। भाई मन ला चलो रे खाना खाहू। चलो। अतका झन एहू मन आहे सब झन, हाँ। चलो नीचे चलो, ओती दादी भी है, दादी चला खाना खाए बर। चलो चलो। कोन खाना खाथे कहिथो रे? त दे सब कोई हा बैठे हवे नीचे में, अभी मैं नीचे आवत हूँ। अरे पत्तल का देखा रे, दादी घर मंगाल लगी। ये दे घूम के आ गयो, बने लागिस हे। सब कोई हवे हदे, ओती ओ हाथ धोवत हवे, अउ हु जात हे। चलो खाना पीना निकालथन अब। त देखो, एमन चारों कोई एमेर बैठे हे अउ बाकी मन एती बैठे हवे। त देखो, शादी छरे के बाद, सिराए के बाद एमन सब कोई आए हे हमर घर। मोर बहिनी अउ दीदी अउ चाची हे, जादा झन मन नहीं आए, कुछ कुछ मन बस आए हवे, बाकी मन कुछ मन घर चल दे रहिस। रेशमा मन तो घर चलिस, वंदना भी घर चल गे रहिस हे। अउ ओमन ह भी रहतिस त मैं ओमन ला लाए रहतेंव, ऐसे करके सोचे रहूँ, लेकिन ओमन तो अपन अपन घर चल दिस। अउ ई मन बस रिहिस हे, त एमन ल मैं ह जिद करके लाए हवं, चलो चलो करके। अउ ओकरो मन के आए के भी मन रिहिस हे घूमे के, अब अतना दूर आए रथे, त सबला आसपास में रबे त रथे ना मन कि जातेन ऐसे करके। त देख सकथो, एमन अभी खाना पीना होवत हे संगवारी हो सबके। अउ साक्षी ह भी, ओ देखो, मोर संग में पोरसे बांटे बर लागत हवे संग म, काबर कि एदे एके झन होबे त अतना झन ला थोड़ा देर टाइम लगथे ना, त एदे साक्षी ह पोरसत हवे, तहन ओकर बाद पोरस के साक्षी ह वहू ह खाना खाही, अउ महू ह खाहूँ खाना। ओकर बाद हमन रेडी होबो कहीं जाए बर। अभी खाना खाए के बाद एमन घर निकलने वाला रहिस हे, फिर चाचा के फोन आइस हे कि हड़बड़ी हड़बड़ी मत करहू, हमन घर आज नहीं जात हन, कल जाबो सुबह, ऐसे करके। त फिर हमर मन के प्लानिंग चेंज हो गे अचानक से। खाना खाए के बाद हमन ला पता चलिस हे कि एमन घर नहीं जात हे करके। करके। त हमी मन ह प्लानिंग करेन कि इंहचे रुक जाओ अउ घूमे फिरे ल जाबो कहूँचो ऐसे करके। त एमन अभी खाना वाना खा लिही सब कोई ह, ओकर बाद तैयार होही, थोड़ा से आराम करबो आधा घंटा, ओकर बाद रेडी होए के बाद हमन जाबो कहीं घूमे बर। त वीडियो में बने रहू संगवारी हो लास्ट तक, वीडियो ह मजा आही आप मन ला, अउ अच्छा लगही त लाइक जरूर करे करो अउ कमेंट करके जरूर बताए करो। त एकरा एदे खाना पीना तो एमन ला परोसना बांटना चलत हे हमर मन के। त संगवारी हो, आप मन ला शादी के वीडियो ला अतना मया दुलार दे हो, ओकर लिए धन्यवाद। बहुत अच्छा लागिस आप मन के अच्छा अच्छा कमेंट ला पढ़ के। त चलो, अब रेडी होए के बादे मिलथों आप मन ला संगवारी हो। संगवारी हो, अभी शाम के 4 बजत हे अउ हमन जाथन घूमे बर अपन बहिनी, दीदी, चाची मन सन आए हे तेकर मन सन घूमे जाथन। ए देखो दिशा में सब कोई। त चलो टाटा, घूमू जाथन, रास्ता में मिलथन आप मन। अउ वीडियो में बने रहू संगवारी हो। देख सकत हो, एदे हमन घूमे बर जावत हन, सब कोई हवे। एदे देखो रे, देखो रे, एदे फुल मजा आथे। हाँ, संगवारी हो, हमन जात हन अभी घूमे बर। देख सकत हो, मोर बहिनी भाई सब कोई हवे। एमन मोर घर आए रहिस हे, त अभी हमन शाम को जात हन, आप मन ला तो बताए हो, त फुल मजा आत हमन ह, वही मिलबो आप मन ला। का बोले, जाड़ लागत हे, ओढ़ ले हवो। ए, अभी चढ़ा गेले, बताओ, रात कन वापस आई, तेकर का हालत होही, दिशा हवे। वहाँ शेर। ए वाला देखो। शेर। कहाँ शेर आ जाई रे? टाटा, बोला टाटा सब कोई ला, हमन निकला। देख सकते हो, हमन अभी रास्ता में बहुत मजा, बहुत ज्यादा मजा आथे। एक नंबर, देख सकते हो सब लोग। दिशा, अरे दिशा कोई माँ बैठे नीचे में, देख सकते हो। अउ अभी वैशाली हवे, अउ सब कोई हन, बहुत मजा आथे, एक नंबर मजा आथे। देख माथे देखी। फाइनली हमन पहुंच चुके हैं। देखो गाड़ी ले उतर गए, तो हम अभी चलत हन मंदिर के अंदर। अउ संगवारी हो, वीडियो में बने रहो। आए के टाइम तो रास्ता में बहुत ज़्यादा मजा आइसे, रास्ता में ही तो मजा आथे, कहीं जाबे तो रास्ता में ही मजा आथे। आए के टाइम ज़्यादा मजा आथे, जाए के टाइम तो थक जा रबे तो थोड़ा थकान लगथे, लेकिन जब जात रबे ना तो एक वहाँ जाए के पहुँचे एक्साइटमेंट रथे अउ खुशी भी रथे। तो चलो चलथन। अरे हो, ए मन हरे मोर सब्सक्राइबर, हाय कर दो। हाय। त ए मन हा मिल गे। अउ तुमन चल रहे हो का, आगे निकल गए रहो? हाँ। सोचत रहो का कि ये हरे कि नहीं करके? नहीं, पहचान डरे रहेन, वही दीदी हरे इसे करके। हाँ, त अतना दूर आए के बाद तुमन रिटर्न आहो वापस। हाँ। त ए मन हा निकल गे रिहिस आगे, लेकिन ओकर बाद वापस आइसे। त चलो, हो गे दर्शन तो हमन के। हाँ। त टाटा। बाय। तो हमन आ चुके हैं सिंगारपुर मौली माता मंदिर। वैसे यहाँ मैं अउ कई बार आ चुके हों, अपन पिछले वीडियो में भी देखे हो, नवरात्रि में आए रहे हों तब। लेकिन मैं अभी अपन दीदी, चाची, बहिनी मन सन आए हों, ओमन यहाँ पहली बार आए हों अउ ओमन ला मैं यहाँ घुमाए बर लाए हों। त कैसे लागत चाची आके? एक नंबर लागत, एक तरफा। दिल गार्डन गा हो गए। गार्डन गार्डन हो गए दिल। हाँ। त ये तो कई खुश हो गए चाची ह आके ह, अउ मोर दीदी बहिनी सब कोई ह। अउ बहुत खूबसूरत मंदिर हरे संगवारी हो, आप मन तो जानत हो आसपास के हो त, अउ जे मन नहीं हो आसपास के, ओमन खैर नहीं देखे हो। त चलो चलथन। देख सकथो पद्मनी हमर देरानी ह अउ माँ ह, अउ सूर्यांश भी आहे पहली बार। सूर्यांश के मुँह नहीं दिखत हे, चेहरा। ए दे, सूर्यांश भी आए, अभी सोए हो हा। पहली बार आत हे सूर्यांश ह मंदिर में। अउ सूर्यांश के मम्मी वही जात हे आगू आगू, अउ चाची ह। ए देख सकथो मंदिर ला, वैसे मैं अउ देखा चुके हूँ, लेकिन माता के मंदिर ला एक बार फिर से दिखा देता हूँ। श्री मौली माता मंदिर, इतना खूबसूरत मंदिर है, वाओ। जय भगवान, जय मातेश्वरी माता। जय भगवान। देख ना बेटा, अरे तो कतका दूर हमन घूमे ला हन बाबू। देख ना। सूर्यांश, उठ जा। उठ तो, उठ, देख तो, देख तो बेटा। उठ जा, उठ जा, उठ जा। उठ तो, उठ तो, देख तो बाबू। उठ जा सूर्यांश। चलो, आओ। तो संगवारी हो माता ला, अब मैं पिछले वीडियो में नहीं दिखा पाए रहूँ, बहुत ज़्यादा भीड़ रहिस त, लेकिन एमा स्पष्ट दिखत हे माता रानी ह। हाँ, देखो मौली माता सिंगारपुर, हमर बहिनी मन। ये देखो, हमर सूर्यांश बाबू सोए हे। अउ संगवारी हो, मैं जब घर से आए ना, तब ये सोए ही रहिस, अउ अभी तक सोए ही हे। अउ जब घर वापस चल देन हमन पूरा घूम फिर के दर्शन करके, तब भी सोए ही रहिस हे, इतना उठिस ही नहीं हे। बाबू ला बहुत उठाए के कोशिश करे हन, फिर भी नहीं उठिस हे, अउ पता ही नहीं चलिस कि हमन ओला घुमा फिरा के घर भी लेग गे। तभी हमन मौली माता मंदिर के ऊपर में जो मंदिर हे, ओकर दर्शन करत रहे। फिर देखो, हमन मंदिर के बाहर भी आ गेन संगवारी हो। अउ चलो चलथन, एक अउ मंदिर हे ना महादेव के, वहाँ भी दर्शन करबो। त ये देखो, महादेव के मंदिर में भी आ चुके हन हमन ह, अउ दर्शन करत हन सब कोई। ये महादेव के मंदिर में बहुत अच्छा जगह हरे, आप मन अगर नहीं आए हो त आहू ये जगह में घूमे बर। मोला तो बहुत अच्छा लगथे जगह, मैं बहुत बार आ चुके हूँ। अउ अब यहाँ पास देखो, मोर चाची अउ मोर दीदी ह नंदी महाराज के कान में बोलत हे कुछ अपन इच्छा जो भी होही ओला, या फिर अउ त चलो चलथन अब, मंदिर के दर्शन तो होगे संगवारी हो, आप मन ला सीधा घरे में मिलथो मैं ह। त चलो। तो संगवारी हो, अभी हमन घर आ चुके हन वापस। अब एकदम थकावट लगत हे घूम के आए के बाद, कुछ करे के भी मन नहीं करत हे। त संगवारी हो, त आज दूसरा दिन हो चुके हे, सुबह के वीडियो हरे। कल आए के बाद वीडियो ला एंड नहीं करे हों मैं, काबर कि बहुत थकावट लगत रहिस, तो वीडियो अउ नहीं बनाए हों, अउ वहीं पास वीडियो ला स्टॉप कर देंव। तो आज दूसरा दिन हो चुके हे, अउ आज मोर दीदी अउ बहिनी मन ह घर जाने वाला हे। त एदे मन तैयार होवत हे। अभी सुबह के 9 बज चुके हे शायद, हाँ, 9 बज गे हवे। एमन सुबह 7 बजे निकलने वाला रहिस हे, लेकिन हो जाथे थोड़ा से टाइम, सोचे रबे हो तो एकर से थोड़ा लेट ही हो जाथे। त एमन ह अभी घर जाही संगवारी हो, एकर चाय नाश्ता करत हेबे। एमन ह एदे बैठे हे, चाय पी, ओकर बाद नाश्ता वास्ता करही, ओकर बाद निकलही एमन ह घर के लिए। अउ सब कोई ला आए भी 4-5 दिन, एक हफ्ता सन होगे ना, अब शादी में वहाँ रहिस हवे। एती मोर बहिनी मन बैठे हे एदे, अउ एदे दीक्षा भी हवे ए जगह, सब कोई हवे, दीदी बहिनी मन ह, चाची भी हवे एदे जहाँ पास। त बहुत अच्छा लागिस हे संगवारी हो, एकर मन सन 2 दिन ला रहे हों अपन घर में, त अच्छा लागिस हे, मस्ती मजाक सब कोई होइस हे, अउ सब कोई एदे पाँव परत हेवे, मोर पाँव परत हे सब कोई ह। अउ ओकर बाद एती बर माँ के पाँव परत हे एदे, सब कोई ह एक एक करके जाए के टाइम आगे, बिदा मांगत हे मन ह जाए बर। त बहुत अच्छा लागिस हे, भरे भरे घर ह, खुशी भी होइस हे, अउ जाए गिस तहन एकदम सुन्ना सुन्ना लागत रहिस हे घर ह थोड़ा से। अब रथे त अच्छा लागथे ना, ओती शादी घर में भी एकदम मस्त अच्छा लागत रहिस, रहे हन त एक साथ, अउ यहाँ आके भी रहे हवन 2 दिन तक साथ में। रात को आहन, सुबह रहेन, फिर रात को एक साथ सोहन, फिर दूसरा दिन एमन घर निकलत हे संगवारी हो। त घर तो जाएच ला लागही सब कोई ला अपन अपन घर, लेकिन कइसे करबे, एक साथ रबे त अच्छा लागथे, लेकिन दोबारा अउ मिले बर तो अपन अपन घर जाएच ला ही पड़थे। त आज के वीडियो यहीं तक रहिस हे, कइसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। मिलहूँ अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।